યુનિયન બજેટ બે હજાર ચોવીસ પચીસ નું કન્સ્ટ્રક્ટિવ એનાલિસિસ બજેટ ની ચર્ચા અને એક વિશેષ કાર્યક્રમ સીએ પ્રદીપ સિંઘી દ્વારા યોજવામાં આવ્યો હતો જેમાં સીએ પ્રદીપ સિંઘી અને તેમની ટીમે ઉપસ્થિત લોકોને જાણકારી આપી હતી આ કાર્યક્રમ સરસાણા ખાતેના ચેમ્બરના પ્લેટિનમ હોલમાં યોજવામાં આવ્યો હતો જેમાં સીએ પ્રદીપ સિંઘી સાથે સીએ આરતી શાહ રોહન રાણા પમિતા દોશી શિવાંગી મહેતા જયનમ શાહ મહેન્દ્ર ચૌધરી ધરણ શાહ શ્રદ્ધા શાહ તેમજ પૂનમ મુરકાએ ભાગ લીધો હતો તેની પર આપણે નજર કરીએ મિત્રો યુનિયન બજેટ બે હજાર ચોવીસ પચીસનું કન્સ્ટ્રક્ટિવ એનાલિસિસ એન્ડ બજેટ બાય સીએ પ્રદીપ સિંઘી તે આ બાબતે શું કહી રહ્યા છે આવો મળીએ જે આ પ્રોગ્રામ અત્યારે જીટો દ્વારા સુરત શહેરના સરસાણા સ્થિત કન્વેન્શન સેન્ટરમાં યોજવામાં આવી રહ્યો છે આવો આપણે મળીએ શ્રી પ્રદીપભાઈ સિંઘીને કુલ મિલાકર એ જો બજેટ હે ઓવરઓલ ફ્રેન્ડલી બજેટ હે व्यापारिक फ्रेंडली है सभी को कुछ न कुछ फायदा किया है और सरकार भी कैसे भी करके ज्यादा से ज्यादा हर फ्रंट से हर तरीके से टैक्स ले सके प्लस व्यापार आसान तरीके से कर सके उस तरह के सभी प्रैक्टिकल उन्होंने कोशिश किया है और हर तरह से डायमंड के पॉइंट ऑफ व्यू से बात कर रहे हैं तो बजट बहुत अच्छा है तो ये जो आज कर सकते जो प्रोग्राम है दे। जी ये हमारे ऑफिस के नौ मेंबर्स हैं जो अपने अपने फील्ड के मास्टर हैं उन्होंने लेंथ में एनालिसिस डीपली करके पब्लिक इंटरेस्ट में उसके बारे में बता रहे हैं कि बजट से उनको क्या फ़ायदे हैं और क्या ध्यान रखने की जरूरत है और शहर का इससे विकास कैसे होगा सर तो जी अभी जो 2024-25 की बात करें ये बजट की तो बजट से जो मध्यम वर्ग है उसके लिए कैसा है? मध्यम वर्ग के लिए अगर देखें तो जो उनके पास रोजगार नहीं है तो नए रोजगार को डेवलप करने की कोशिश की है स्मॉल मीडियम इंडस्ट्रीज का और ग्रोथ और डेवलपमेंट हो उसके लिए पूरी पूरी कोशिश की गई है और सरकार की अपनी कुछ लिमिटेशन उसको ध्यान में रखते हुए हर एक को कुछ न कुछ सैलरी क्लास से लेके सबको कुछ कुछ फ़ायदा दिया है

ऐसा है कि हम कोशिश करते हैं कि उनका कैरियर बने उनका कॉन्फिडेंस बढ़े और राष्ट्र हित में और राष्ट्र के अच्छे निर्माण में वो योगदान कर सके इसके लिए हम दिल से कोशिश करते हैं और ये हमारी ख्वाहिश है और दूसरे कई लोग स्टेज पे आते तो बोल नहीं सकते लेकिन आपके निगरानी में जो है वो वो अभी वो प्रोग्राम चल तो कर हम पूरी कोशिश ये करते हैं कि स्टेज फेयर सबके मन से निकले और इंसान जो बोल रहा है वो अपने आप को लीडर एज ए अथॉरिटी माने और आगे बढ़े दर्शकों के लिए क्या कहना चाहेंगे सूर्ती जाने के सूरती लोगों के लिए बल्ले बल्ले हैं आगे भविष्य अच्छा है ठीक है टेम्प्रेरी फेज मैं नहीं कहता बाकी भविष्य अच्छा अच्छा है खूब मेहनत करो आगे बढ़ो और जल से करो दर्शक मित्र हमें आज बात कर यूनियन बजेट बजार चौबीस कंस्ट्रक्टिव एनालिस प्रदीप भाई संघी है जो सीए है क्लासीस चलावे स्टूडेंट है जे લોકોની અંદર જે સ્ટેજનું જે ડર છે એ અહીં પોતે દૂર કરી રહ્યા છે અને અત્યારે તમે જ્યાં જોઈ રહ્યા છો કે આ પ્રોગ્રામ અત્યારે ખૂબ સરસ રીતે ચાલી રહ્યો છે જે ટેન્ફરની ચેનલ માટે હું પ્રકાશવાળા સુરત